जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। 5 तारीख को छत्तीसगढ़ महतारी के अस्मिता यात्रा निकलने वाला है। का चीज है अस्मिता यात्रा, काबर निकाले जाथे, उद्देश्य का है? जोहार, जोहार। छत्तीसगढ़ महतारी के जो आप अस्मिता यात्रा निकालत हो, काबर, का जरूरत पड़ गई है इसे, अउ एकर उद्देश्य का है? लगातार जब ले छत्तीसगढ़ बने हे, छत्तीसगढ़िया मन के स्थिति ह दयनीय होवत जात हे, खराब होवत जात हे। तो छत्तीसगढ़िया मन ला एकजुट करे बर, ओकर मन के स्वाभिमान ला जगाए बर हमन ह छत्तीसगढ़ महतारी अस्मिता यात्रा के आयोजन करत हन। ये ह पूरा सर्व छत्तीसगढ़िया समाज द्वारा आयोजित कार्यक्रम हे। एमा जम्मो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला, चाहे वो कोनो जात के रहय, कोनो समाज के रहय, सबो झन ला आना हे। यह समाज के मुखिया मन के अगुवाई में ये कार्यक्रम होवत हेवय। छत्तीसगढ़िया मन के स्वाभिमान ला वापस लाना हे, हमर पुरखा मन के जेन स्वाभिमान हे ओला वापस लाना हे, जेन छत्तीसगढ़िया मन ऊपर जेन लगातार अत्याचार होवत हे ओला खत्म करे बर अइसना यात्रा निकाले के बहुत जरूरत हे। ओ पाय के पूरा छत्तीसगढ़िया समाज ह निर्णय लिस हे, बैठका करिस हे अउ ये यात्रा ला निकालत हे। यात्रा के बाद म जो होवत हे छत्तीसगढ़िया मन के साथ, का वो रुक जाही? बिल्कुल रुकही। का हे, देखव आप मन, दिगर समाज मन जेन दूसर प्रांत ले आए हे, इहाँ कमाए खाए बर, व्यापार करे बर आए हे, अन्य देश ले घलो इहाँ व्यापार करे बर आए हे, ओमन ह बहुत कम संख्या में, 5 से 10 हजार में घलो हवय, लेकिन ओमन एकता के दम में पूरा 3 करोड़, 3.5 करोड़ छत्तीसगढ़िया मन ला दबा देथे। तो जब पूरा 3 करोड़, 3.5 करोड़ छत्तीसगढ़िया जब एक हो जाही, तब सोचव कि आप का होही। अमित बघेल फरार हे, काबर? काबर वो ह गिरफ्तारी नहीं दे? नहीं, नहीं, अमित भैया ह फरार नहीं हे, वो ह अभी भूमिगत हेवय। कोनो भी बड़े संगठन रहिथे, वृहद संगठन हे, इहाँ छत्तीसगढ़ में बहुत बड़ संगठन हे, तो संगठन के मुखिया के जिम्मेदारी होथे अपन संगठन ला सुचारू रूप से चलाना। अमित भैया कोई ऐसे व्यक्ति नो हे जेन जेल जाए बर डर्राही। कोई भी संगठन के एक रणनीति होथे, रणनीति के तहत ओमा विचार करे गे होही, तब ये बड़े मुखिया मन डिसीजन ले होही। अउ ये कोई बड़े बात नो हे, अमित भैया बिल्कुल आही अउ अपन गिरफ्तारी दिही, जेल जाही, कानून के सम्मान करही। ऐसे बड़े बड़का मन के निर्णय हवय कि स्वाभिमान यात्रा के समय अमित भैया के गिरफ्तारी होही, ऐसे बड़े भैया मन के निर्णय हवय। सर्व समाज बोलत हेवय कि अब तोर जेन बूता हे तेन ह हो गे, अउ बूता बर जतका हमन ला रणनीति बनाना रहिसे वो हो गे। अब आत्मसमर्पण करके कानून के सम्मान किया जाए, ताकि छत्तीसगढ़िया स्वाभिमान ह अउ पुरजोर रूप से बढ़े। भैया, अभी छत्तीसगढ़ महतारी अस्मिता यात्रा में का कुछ नया देखे मिलही? एमा नया ये रही कि ये दरी पूरा छत्तीसगढ़िया समाज एकजुट होके ये यात्रा ला निकालत हे। ये कोई संगठन के, कोई पार्टी के, कोई दल के यात्रा नो हे, ये पूरा छत्तीसगढ़िया समाज के यात्रा हे। तो एला पूरा छत्तीसगढ़िया समाज के बड़े-बड़े जेन बड़का मुखिया हे, केंद्रीय अध्यक्ष मन हे, ओमन ह मिलजुल के ये यात्रा ला निकालत हे, ताकि छत्तीसगढ़िया मन ऊपर आगे अइसना उल्टा-पुल्टा बुता मत होवय, दबाव में शासन प्रशासन ऐसे हरकत मत करय जेमा छत्तीसगढ़िया मन ला हानि पहुंचे। ये सब हानि पहुंचाए वाला कार्रवाई मन ला रोके बर ये छत्तीसगढ़िया स्वाभिमान यात्रा सब समाज के मुखिया मन निकालत हे। अउ ये यात्रा ह गुरु घासीदास बाबा के जेन ठौर हेवय, गुरु घासीदास प्लाजा आमापारा, ओमेर से निकलही अउ शहर के मुख्य मार्ग से होवत हमन कलेक्ट्रेट परिसर में पहुंचबो। ओमेर हमर छत्तीसगढ़ महतारी के बड़का प्रतिमूर्ति स्थापित हे। ओ मूर्ति में जाके हमन ह पैलगी करबो, महाआरती करबो, सर्व समाज मिलके महाआरती करबो। ये हमर कार्यक्रम के रूपरेखा रही। अउ जम्मो छत्तीसगढ़िया समाज से मोर अपील हे कि आप मन आवा, छत्तीसगढ़ महतारी अस्मिता यात्रा, ओमा आवा अउ सकला के अपन छत्तीसगढ़िया मन के ताकत ला दिखावा, छत्तीसगढ़िया समाज के ताकत ला दिखाओ, ताकि आगे छत्तीसगढ़िया मन ऊपर कोई भी प्रकार के अत्याचार मत होवय, छत्तीसगढ़िया मन यहाँ सबल बन सकय और जोरदार तरीका से हमर छत्तीसगढ़ के व्यवस्था चलय। जोहार छत्तीसगढ़।